डीजे दिलीप शर्मा। सुनौला चंद्रभान। सारा के देख के हंसलिए जहान दतिया ताहर निकल गई। सारा के देख के हंसलिए जहान दतिया ताहर निकल गई। गइलू जब ससुराल में, गइलू जब ससुराल में ताहर सैया देख के चल गइलू। सारा के देख के हंसलिए जहान दतिया ताहर निकल गइल। सारा के देख के हंसलिए जहान दतिया ताहर निकल गइल। माँ लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो बहेड़ी। दिलीप शर्मा गोपालगंज। तोहरा के देखनी दिलवा धक धक धर के। तुहर सूरतिया देखे खातिर अखिया फर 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 के। तोहरा के देखनी दिलवा धक धक धर के। मोहनी मूरतिया देखे खातिर अखिया फर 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 के। मनिया में पड़ल से नुराबाई जान दिल पछुरी चल गई। मनिया में पड़ल से नुराबाई जान दिल पछुरी चल गई। गइलू जब ससुराल में, गइलू जब ससुराल में ताहर सैया देख के चल गइल। सारा के देख के हंसलिए जहान दतिया ताहर निकल गइल। सारा के देख के हंसलिए जहान दतिया ताहर निकल गइल। डीजे दिलीप शर्मा। सुनौला चंद्रभान। लेके आइल जे रहे सखी तहार संदेशवा। चंदू यादव के जान सुनी फाट लागल कर जवा। मनिया में पड़ल सिंदूरबाई जान दिल पे छुरी चल गइल। मनिया में पड़ल सिंदूरबाई जान दिल पे छुरी चल गइल। गइलू जब ससुराल में, गइलू जब ससुराल में ताहर सैया देख के चल गइल। सारा के देख के हंसलिए जहान दतिया ताहर निकल गइल। सारा के देख के हंसलिए जहान